मेरे देशै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, तुस दिक्खा करदे ओ दैनिक स्टेट समाचार ते अ'ऊं आं प्रवीण शर्मा। मेरे देशै दे शलैपे गी अपने कैमरे दी अक्खीं राहें अस थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करा करने आं। अज्ज अस आई पुज्जे दे आं उधमपुर जिले दे अंतर्गत औने आह्ली लाटी तसील, और लाटी तसील दा इक जेह्ड़ा पंचायत ऐ, ओह् सिरा बी पंचायत दे अंदर औंदा कुलाख मोड़ा। कुलाख मोड़े दी संस्कृति, सभ्यता, भाशा, इतिहास थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करा करने आं। ते हून ग्रां दी टोह् लैने आं, जो किश बी लभदा, जेह्ड़ा बी शलैपा इस इलाके दा, अस थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं। दोस्तो, ग्रां दे लोक किन्ने मेहनत कश होंदे न, मजूरी करियै, जिमींदारी करियै, ते खास करियै एह् जेह्ड़ियां फसलां न, एल्लै घर पुज्जी दियां, उ'नें फसलें गी फंडियै ते एह्दे बिच्चा खास करियै मांह् दी दाल निकलनी ऐ। शैह्रें बिच लोक खाल्ली चटखारे लांदे न, सोआद लांदे न, पर ग्राईं लोकें दी मेह्नत किन्नी होंदी ऐ। जिसलै उं'दे घर फसल औंदी, ओह् सोआइयां लांदे न, गीतड़ू गांदे न ते कन्नै गै ओह् फसल घर पुज्जी दी, ओह्दी खुशी दे कन्नै एह् मेह्नत बी करा करदे न। एह् नज़ारे जेह्ड़े न, खास करियै ग्राएं च गै लभदे न। शैह्रें च ते खाल्ली धामां लब्भी सकदियां। तुस कुसै अच्छे होटल च जंदे ओ, जिसलै मांह् दाल, खास करियै मांह् मक्खनी दा आर्डर करदे ओ, ओह् मक्खन दा सोआद, मांह् मक्खनी दा सोआद ते तुस उसलै चटकारे गी लेइयै लांदे ओ, पर एह् जेह्ड़ा सोआद खास करियै किसान लै करदे न, अपनी मेह्नत दे कन्नै उस फसल गी इ'नें राहेआ, बाहेआ, गोड्डियां कीतियां ते हून इसलै घर इसी फंडियै ते दाल जेह्ड़ी ऐ ओह् थुआढ़े स्टोरें तगर पुज्जनी, उत्थों तुसें खरीदनी और फिर सोआद लाइयै तुसें खानी ऐ। पर इं'दा जेह्ड़ा अस दिक्खा करने आं मेह्नत, ओह् किन्नी रंग ला करदी ऐ। दोस्तो, इक करसान साढ़े कन्नै खड़ोते दे न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, खास करियै किन्नी मेह्नत करनी पौंदी ऐ ते ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ बिहारी लाल सर। बिहारी लाल जी, आखदे भई जेह्ड़े ग्राएं च लोक न, ज्यादातर जिमींदारी कन्नै वाबस्ता न ते मेह्नत मजदूरी करने वास्तै बाह्र बी जाना पौंदा। एह् जेह्ड़ी अस दिक्खा ने भई मांह् दी फसल इसलै घर आई दी ऐ ते उसगी किन्नी मेह्नत करियै ते बाद च जेह्ड़ा मांह् जेह्ड़ी ऐ स्टोरें तगर पुजदी? सर, इसी मेह्नत करना पौंदी, राह्ना पौंदा, फ्ही इसी तालना पौंदा, फ्ही इसी गडाई होंदी, फिर इसी पैदा करना पौंदा, फिर अस बाह्र भेजने आं। मगर बाह्र भेजना साढ़े कोल साधन नेईं ऐ। क्यों नेईं ऐ कि साढ़ा ना कोल्ड स्टोर ऐ, ना कुछ ऐ। अगर कोल्ड स्टोर इत्थै बनी जा सर, 12 म्हीने साढ़े इत्थै सब्जी होंदी ऐ, सिरा बी च। जी। सिरा बी ऐसा इक स्टेशन ऐ कि ना जेह्ड़ा साढ़ी पंचायत ऐ, कुलाख ग्रांऽ ऐ, इत्थै हर पानी ऐ, हर जगह जगह पानी ऐ। टमाटर अस लान्ने आं, बीनस अस लान्ने आं, साढ़ी सब्जियां जेह्ड़ियां बाह्र जंदियां न। इक थोह्ड़ा रोड बने दा ते उस करियै अस भेजे करने आं। मगर अगर कोल्ड स्टोर बनी जा इत्थै सारे इस एरिया च, तां अस बड़े गै म्हत्तव आं कि गौरमैंट दे कि अगर कोल्ड स्टोर बनी जा, अस 12 म्हीने दी एह् सब्जी उत्थै त्यार करने। जि'यां अस पिछले दिनें दिक्खा दे, टमाटर जेह्ड़ा ऐ, ओह् खरीदार दी गल्लां लाल करा करदा हा, जिन्नियां अपनियां हा, 100 कोला बी उप्पर पुज्जी गेदा हा, 200 तगर पुज्जी गेदा हा टमाटर, ओह् सैकड़ा डबल मारी गेदा हा। पर किसान जेह्ड़ा मेह्नत करदा ऐ, ओह्दे कोल इन्ना भाऽ मिलदा कदें? नेईं सर, नेईं मिलदा ऐ, उन्ना मिलदा। अगर कोल्ड स्टोर बनी जा सर, तां साढ़ा भाऽ फुल होंदा ऐ। कोल्ड स्टोर इत्थै बनी जा कलाख दे बिच, ते साढ़ा जेह्ड़ा गै भाऽ तेजी पर जंदा। और इन्ना टमाटर साढ़े होंदा, इन्ना गोभी साढ़े होंदा, इन्नी सब्जी साढ़े कलाख च होंदी सर। पानी दी असें गौरमैंट दी कोई जरूरत निं ऐ। पानी जेह्ड़ा साढ़ा अपना पानी ऐ, अस इस इलाके गी पानी पूरा प्रैशर अपने उत्थूं दा करी लैन्ने आं। जी। साढ़े कोल पानी ऐ। एह् निं कि अस गौरमैंट आखदी कि असें तुस धारा आह्नो, कोई चश्मा इसी करने, कोई तवी दा इसी करने, असें तवी दी जरूरत निं सर। इस कलाख दे बिच इन्ना पानी ऐ कि यूज़ करने आस्तै अस पूरी सब्जियां जेह्ड़ियां ना, अस बड़े निं आखने, डिस्ट्रिक्ट उधमपुर गी अस रजाई सकने आं। इक अस दिक्खने आं भई साढ़े नरदोआ इलाके च जेह्ड़े करसान न, ओह् अज्जकल मेह्नत निं करा करदे, ओह् मजदूरें दे उप्पर मुतासर होई गेदे। जेह्ड़े बिहार दा, यूपी दा मजदूर आइयै ओह् कम्म करा करदे न ते उं'दी फसल जेह्ड़ी ऐ ओह् पैदावार होआ करदी ऐ, पर आपूं जेह्ड़ा किसान ऐ ओह् मेह्नत कोला दूर हटा करदा। क्या थुआढ़े इलाके च आपूं किसान मेह्नत सर, अस आपूं मेह्नत करने आं। जी। अस अपनी मेह्नत फल लैन्ने आं। अस कुसै मेह्नत पर निं जन्ने आं। साढ़े बच्चे कम्म करा दे, साढ़ी बहुआं कम्म करा दियां, अस बुड्ढे कम्म करा ने, मंझां पालियां, दुद्ध साढ़ा कुतै निं बिकदा, मगर आपूं खाने आस्तै जो बी ऐ, सिस्टम साढ़ा पूरा चला दा। और अस सरकार गी इन्ना तंग निं करने कि असेंगी राशन भेजो, जाओ, ओह् ते आलरेडी उ'नें लाए दा राशन, मगर अस कुछ लोक लैंदे बी निं हैन। क्यों निं लैंदे? इक चीज होर ऐ, खास करियै थुआढ़े इलाके च अस दिखदे भई भिड्ड पालन दा बी बड़ा व्यवसाय हा, और सरकार ने विभाग गै बनाए दा भिड्ड पालन दा, जेह्ड़ा लोकें दी भिड्डें बास्तै अगर कोई बमारी होऐ तां डाक्टर बैठे दे होंदे न, पर उं'दी उन्न दा जेह्ड़ा व्यवसाय हा, उन्न बिक्री बास्तै बी इक विभाग हा, पर अज्जकल शायद ओह् बंद होई गेदा। कोई औंदा थुआढ़े कोल? नेईं सर, कोई निं औंदा ऐ, कोई निं औंदा। बाकी एह् डाक्टर बी साढ़े निं ऐ कोई, ओह्दा माल मच्छी बड़े, इत्थै गद्दी मैह्कमा बड़ा ऐ, मतलब कि जेह्ड़ा कि गुज्जर बड़े न कुलाख दे बिच। जी। कोई वार्ड नंबर इत्थै कुलाख दे बिच, मतलब इत्थै कोई डाक्टर गी बुलाई बुलाई आह्नना पौंदा। कम से कम 70-70 भिड्डां पालियां लोकें, 80-80 भिड्डां, ओह् अपना बपार करै करदे, मगर जिसलै मजबूरी पौंदी, साढ़े डाक्टर कोई निं औंदा, डाक्टर है निं ऐ इत्थै। पर सरकार ते प्रयास करा करदी ऐ हर जगह। अस एह् प्रयास करने आं कि अगर इत्थै, अगर ओह् कास्ट कूम ऐ, अगर सरकार कैंह्दी कि महाराज असें गुज्जर ते गद्दियें असें बड़ी इक लाइसेंस दित्ती दी, मगर इत्थै अजें तक डाक्टर उं'दे आस्तै नेईं ऐ। कम से कम बी इत्थै, कम से कम 25-50 ज्हार भिड्ड बक्करी ऐ उ'नें गद्दियें गुज्जरें कोल, मगर उं'दा कोई इक दो घर ऐ, इक ठाकरें दा घर ऐ, इक दो ब्राह्मणें दा, बाकी सब गद्दी गुज्जर रौंह्दे न इत्थै एरिये च। जि'यां दुद्ध धुंधुआले दी तुस गल्ल करा दे, भई दुद्ध धुंधुआला मता ऐ, पर इत्थूं दा दुद्ध बिकदा निं ऐ। क्या थुआढ़े इलाके च, जि'यां अस दिक्खने भई कन्नै रामनगर ऐ, ओह् कलाड़ी बड़ी मशहूर ऐ, उं'दी कलाड़ी बनाइयै बेचदे न, थुआढ़े इलाके च कोई कलाड़ी दा प्रबंध निं? सर, हां, ऐ, जरूर ऐ, मगर बेचै उसी। प्रबंध देने दा अग्गें निं ऐ, बाकी सब किश ऐ। साढ़े दो दो मंझां रक्खी दियां, मगर नर्म बंदा होग, साढ़े हरिजन लोक न, उं'दे इक दो दो त्रै त्रै कनाली जगह, मगर उ'नें बी इक मतलब कि मैंह् रक्खी दी, मगर कलाड़ी कुसी देन? उ'ऐ लस्सी लुस्सी आपूं कुचै खानी ते बस। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, सरकार ने प्रयास कीता करसानें दे उत्थान बास्तै, पर किश जगह ऐसियां बी हैन जित्थै अजें नजर नेईं पवा करदी ऐ। इं'दे लोकें दी गल्ल साढ़ा फर्ज ऐ सरकार तगर पजाना। अगर विभाग बने दे न, ओह् विभाग बी इं'दी सुध लैन ते खास करियै इं'दे लोकें दा जीवन यापन जेह्ड़ा, ओह् बी आम लोकें कन्नै अच्छा सुधरी सकदा ऐ। एह् सरिस्ता सांझा होआ करदा ग्रां सिरा बी the कुलाख ग्रां दा। ते दोस्तो, हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा। बूह्टे परा अखरोट जेल्लै डिगदा पक्कियै, तो एह् इस रूपा च होंदा ऐ कि धुप्प लोआने दे बाद करसान जेह्ड़े न, ओह् अखरोट इ'यै लेह् होई जंदे न। ते कोड़ियै खाइयै ते में सोआद थुआढ़े तगर दस्सेआ। एह् फसलां साढ़े प्हाड़ी क्षेत्र दे ग्राएं दे बिच गै लभदियां न। कश्मीर दे अखरोट ते लोक बड़े चखदे न, पर साढ़े सिरा लाटी आह्ली साइड बी दिक्खो, अखरोट दी गुणवत्ता उ'ऐ। दोस्तो, ग्रां दे बिच खास करियै अस आखने भई शलैपा मेरे देशा दा अगर कुतै बसदा ऐ, तो ग्राएं च बसदा ऐ। और खास करियै प्हाड़ी ग्राएं च होर गै मौजां न। अस दिक्खा करने भई किसान हून बूह्टे पर चढ़ियै अखरोट तोआरा दे हे ते अखरोट खोड़ियै एह् अस सोआद चक्खा करने आं। एह्दी किन्नी गुणवत्ता, ताजा अखरोट जेह्ड़ा ऐ, इ'यां दुद्धा आंगर टक्क मारदे गै एह्दा सोआद आवा करदा ऐ। एह् चीजां कुत्थै लब्भनियां? शैह्रें ते अस मुल्लें खरीदी सकने आं, पर ग्राएं च लोक अपने जेह्ड़ा जीविका शुरू करदे न, सवेरै उट्ठियै खेतरें च जंदे न, कम्म काज करदे ते कन्नै कन्नै इ'यै लेह् सोआद बी जेह्ड़े न, ओह् थुआढ़े तगर अस पजाने दा प्रयास करा करने। स्हेई मैह्ने सच्चा मेरे डुग्गर देशा दा शलैपा जेह्ड़ा ऐ, ओह् इ'नें प्हाड़ी ग्राएं च बसदा ऐ। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, एह् ऐ लाटी धूना दा सिरा बी ब्लाक, बी पंचायत ऐ सिरा दी। और इत्थै लोक जेह्ड़े न, अपनी पारंपरिक जेह्ड़ी बाड्ढी शुरू करा करदे न कुक्कड़ियें दी, जेह्ड़ी साढ़े इलाके च मक्कां बी आखदे न। मक्कें दी बाड्ढी समझो कुक्कड़ियें दी बाड्ढी। और खुशी किन्नी ऐ, बाजे बजाइयै शुरुआत करा करदे न। अपने घर जेह्ड़ी फसल ऐ इं'दी, उस फसल गी बड्ढियै ते घर पजाना ऐ। अनाज जिसलै घर आवै, जि'यां अस दिक्खने आं भई बसाखी आह्ले ध्याड़ै जिसलै किसानें दे घर कनक औंदी ऐ ते कनका दी बाड्ढी करदे ते नच्चियै बसाखी दा मेला बनांदे न। इ'यां गै साढ़े प्हाड़ी क्षेत्र दे जेह्ड़े लोक न, उत्थै ज्यादातर मक्क होंदी ऐ और मक्क दी बाड्ढी दी खुशी जेह्ड़ी ऐ, ओह् बाजे बजाइयै शुरुआत करदे न। अस दिक्खा करने भई क्षेत्र दे बिच बाजे आह्ले बाजे बजा करदे, तुआईं करसान जेह्ड़े न, ओह् बाड्ढी करा करदे न। बाड्ढी करदे करदे नच्चा दे बी हैन, खुशी उं'दे चेहरे पर झलका दी ऐ कि फसल उं'दे घर औनी ऐ। नच्चियै बी अपनी बाड्ढी दा ओह् मनोरंजन करा करदे न। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा जेह्ड़ा थुआढ़े तगर पजाने दा अस प्रयास करा करने आं। दोस्तो, करसान किन्नी खुशी कन्नै बाड्ढी करा करदे हे खेतरें च, ते कन्नै गै उ'नें नाच गाने दा प्रबंध बी कीते दा, बाजे बी बज्जा करदे न। खास करियै कुक्कड़ियां जेह्ड़ियां इस क्षेत्र दियां मेरे ख्याल च मुख्य फसल गनोंदी ऐ। इक करसान खड़ोते दे न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ सुभाष मस्ताना जी। सुभाष जी, खास करियै किसान जिसलै खेतर दे बिच फसल त्यार होंदी, पैह्लें जि'यां बच्चे आंगर बच्चा पालदे ते बड्डा होंदा, जुआनी बेल्लै होंदा, ते ओह्दी कमाई आह्ली पक्खी हिस्सा होंदा बजुर्गें गी। इ'यां करसान, ओह्दे बास्तै एह् बच्चे आंगर गै होंदी फसल। और जिसलै फसल त्यार होंदी, घर अनाज औंदा, अनाज दी किन्नी खुशी ऐ जेह्ड़ी बाजे कन्नै अज्ज बाड्ढी बज्जा बड़ी खुशी होंदी जनाब। पैह्लें अस इसी बांह्दे दांदै कन्नै, फिर मक्कां रांह्दे जिसलै कुक्कड़ियां, तां फिर ओह्दे कोला बाद एह् गुड्डने नी, गुड्डियै फिर जिसलै एह् बरसांती जिसलै बरखां बुरखां होंदियां तां त्यार होंदी जिसलै, तां हून सैरी आई गेदी, हून सैरी असी बड्ढने। और बड़ी खुशी कन्नै अस, साढ़ी परानी परंपरा ऐ बजुर्गें बेल्ले कि जिसलै साढ़ी एह् कुक्कड़ियां पकदियां जां एह् घाऽ, बाढुआं घाऽ बगैरा बड्ढना होंदा तां अस एह् बाजे कन्नै गै अस एह्दा शुरुआत करने आं। जि'यां अस दिक्खने भई साढ़े नरदुआई इलाके च लोक जिसलै कनक बड्ढदे न ते ओह् बसाखी दे मेले पर बड़ी खुशी मनांदे न। ते इत्थै मुख्यतः फसल जेह्ड़ी थुआढ़ी केह्ड़ी ऐ, मक्क गै जां? साढ़ी एह् कुक्कड़ियां गै न जी। ते बाकी सब्जियां? सब्जियां सुब्जियां, टमाटर शमाटर बी लांदे, मगर ज्यादातर जेह्ड़ी साढ़ी फसल जेह्ड़ी ऐ, ज्यादातर इत्थें कुक्कड़ियां गै होंदियां। अस दिक्खने आं भई साढ़े खास करियै किश करसान जेह्ड़े न, जि'यां पैह्ले अस दिक्खने आं भई दालां लांदे हे, अज्ज दालां बड़ियां मैंह्गियां होंदियां जा करदियां, पर दालां घट्ट लांदे न। पर थुआढ़े क्षेत्र च अस दिक्खा ने जि'यां हून मांह् कुट्टा दे हे कोई करसान, ते थुआढ़े इलाके च दालियां बाकी बी कोई ध्यान दित्ता? बाकी मुंगी बी लांदे आं, बाकी मांह्, मुंगी, बाकी सट्ठू होंदे, भौंठे बी होंदे। जी। हां, हां। ते ओह्दा जेह्ड़ा किन्ना किन्ना झाड़ थुहानू मिली जंदा, करसान दी मेह्नत दा फल आई जंदा? तो हां, तकरीबन आई गै जंदा, पर इस बारी थोह्ड़ी घट्ट न दालां शालां, की के पैह्लें बरखा होइयां ज्यादा, फिर टाइम दियां नेईं ना होइयां, फिर ओह्दे कोला बाद हून बरखा निं होइयां, तो हून दाना शाना थोह्ड़ा घट्ट लग्गेआ उसी, और दाना घट्ट बनेआ। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो कि मेह्नत कश किसान जेह्ड़ा ऐ, ओह् मेह्नत करदा ऐ, बाकी आखदा भई रैह्मा शाह पर गै नजर रौंह्दी ऐ कि किल्ला ओह् किन्नी बरखा देऐ, जेह्दे कन्नै करसान दी फसल जेह्ड़ी भरपूर घर पुज्जै। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा थुआढ़े तगर पजाया दोस्तो। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, ग्राएं च खास करियै देवस्थान बने दे होंदे न और प्हाड़ी क्षेत्र दे ग्रां जित्थै, उत्थै नागें दी धरती जेह्ड़ी ऐ, नागें दा स्थान जरूर होंदा। आखदे न कि साढ़ी एह् जेह्ड़ा इलाका ऐ, इत्थै राजा बासुकी नाग दा जेह्ड़ा ऐ, ओह् सारें पर आशीर्वाद ऐ। ते तां गै ग्रां दे लोक जेह्ड़े न, अपने ग्रां दे बिच नागें दी जगह बनांदे न, उं'दी पूजा अर्चना करियै ते उं'दे कोला अपने ग्रां दी, अपने घर दी सुख समृद्धि दी कामना बी करा करदे न। ते सारे ग्रां दे लोक अस दिक्खा करने, एह् सिरा बीह जेह्ड़ी पंचायत ऐ, एह् किट्ठे होए दे न। इक बड़े झौंकले रुक्ख बूह्टे दे थल्लै थां बने दा नागें दा, उत्थै पूजा अर्चना करा करदे न, आरती करा करदे न, आशीर्वाद लै करदे न। ते एह् आशीर्वाद अस थुआढ़े तगर बी पजाने दा प्रयास करा करने आं। दोस्तो, एह् हा नागें दा स्थान, जित्थै असें मत्था टेकियै उत्थुआं आशीर्वाद थुआढ़े तगर पजाया। इत्थूं दे इक साढ़े माह्नू न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ बिशन दास जी। बिशन दास जी, आखदे न भई एह् धरती गै नागें दी देन ऐ ते साढ़े जम्मू कश्मीर च नागें गी कुल देवता करियै मनदे न। बिल्कुल जी। एह् स्थान जेह्ड़ा ऐ, एह् केह्ड़े नाग देवता दा और इं'दा मुक्ख स्थान कुत्थै ऐ? एह् जी स्थान जेह्ड़ा ऐ, इत्थै बाबा भडद्वार दा स्थान ऐ इत्थै। और एह्दा मुक्ख स्थान देहरा टाप और बासकुंड एह्दा इं'दे स्थान न। जी। तो एह् जेह्ड़ी जगह जित्थें बाबा साढ़े कोल हैन इत्थै, इत्थें बड़े सदियें दे सालें तो इत्थें एह् हैन। और जो कोई बी ग्रांऽ दी मानता होंदी ऐ, लोक किसे किस्म दी सुक्खना करदे और इत्थें पूरियां होंदियां न ओह्। जी। और इस गल्ला गै सारे लोक कट्ठे होए दे, अज्ज गै निं कट्ठे होए दे, इत्थें बार-बार हर दिन, मतलब सुबह सैरी जिसी बोलदे ना, उत्थें लोक इत्थें कट्ठे होंदे, जग बगैरा करदे न। और केई बारी दिक्खो, कुसै मौसम बारशां जि'यां निं होंदियां न, ते उस बेल्लै बी लोक परेशान होइयै इत्थें बावे दे आइयै कोई जग सुखदे, कोई हवन पाठ बगैरा करदे न, ते लोकें दी मानता जेह्की पूरी होंदी ऐ। और सारे ग्रांऽ दे लोक इत्थें कट्ठे होंदे न, और एह् बाबा बड़े शक्तिमान। इत्थें शक्ति कन्नै बड़ियां सारियां गल्लां लोकें दियां जेह्कियां पूरियां होंदियां न। इत्थें फसलें दे बारे च होंदियां न, घर घ्रिस्ती दे बारे लोकें दियां जेह्कियां चीजां पूरियां होंदियां न, बाल बच्चे च कोई किसे दी परेशानी होंदी ऐ, लोक मानता करदे, मत्था टेकदे इत्थें, और ओह्दे बाद लोकें दियां मनोकामनां जेह्कियां पूरियां होंदियां न। कोई चेला दुआला इत्थै कोई चौकियां बी करदे न जां आपूं गै बाबा होर मनता पूरी करी ओड़दे न? नेईं, नेईं, आपूं बी करदे न, चेले बी हैन इत्थें। जी। चेले बी हैन इत्थें ते ओह् बी करदे न। ते आपूं बी कोई शरधा कन्नै धूफ करै जनाब, तां धूफ करै, मत्था टेकै, तां बाबा होर उं'दी गल्ल गी सुनी लैंदे। केह् मुख्यतः चढ़ावा इत्थै चढ़ांदे ओ तुस? चढ़ांदे इत्थें जग बगैरा करने ते कदें-कदें सर कुसै लै भिड्डू बी दिंदे न इस बावे दे। जी। कोई खास ऐसी सुक्खन कुसै ने कीती होऐ तां भिड्डू दिंदे, और सुक्खन जेह्की अवश्य पूरी होंदी ऐ जनाब। ओह् इक खुआन बी सुने दा असें कि आखदे अंताल परिवार जेह्ड़ा ओह् परदुआर जेह्ड़ा बावे दा स्थान ऐ देहरा टाप, उत्थै नेईं जाई सकदे। अगर जाना होऐ ते पग-पग पर भिड्डू देने पौंदा उ'नें। बिल्कुल जी, एह् बी असें बी सुनी दी गल्ल ऐ। और उं'दे लोक जेह्ड़े चनैनी दे हे ना, ओह् बी साढ़े कन्नै केई बारी गल्ल करदे होंदे हे कि देहरा टाप जेह्की ओह् अंताल जेह्के जाई निं सकदे हैन, की जे उ'नें अगर जाना पवै तां उत्थें उ'नें कदम-कदम दा इक भिड्डू देना पौंदा। और अज्ज शायद ओह् लोक इस गल्ला उत्थें जंदे निं हैन। ओह् सर गल्ल इ'यां कि इक बारी चनैनी दे राजा जेह्के हे उत्थें गे ते उ'नें दर्शन मंगे बाबा पुड़दार दे। पैह्लें छोटे दर्शन होए, तलाऽ च पानी हल्लेआ जनाब, उ'नें तां बी निं मन्नेआ। फिर निक्का नेहा नाग निकलेआ, उ'नें तां बी निं मन्नेआ। आखर दे रूप च उ'नें बड्डे पूरे विराट रूप च भगवान ने दर्शन दित्ते। जिसलै उ'नें, उं'दे हत्थ भेंट दे आस्तै कोई चीज नेईं, जेह्ड़ी असें सुनी दी गल्ल, उ'नें अपने हत्थ दा सुन्ने दी अंगूठी उ'नेंगी भेंट दे रूप च चाढ़ी। और बापस जनाब जिसलै आए, इत्थै मरोठी नांऽ इक जगह बौली ऐ, उत्थै, हां, बिल्कुल सर, उत्थै आइयै उ'नें शनान सवेरे लगे करना, तो ओह् अंगूठी जि'यां पानी हत्थ पांदे, ओह् अंगूठी बी जनाब उं'दे हत्थ च आई। और लोक जेह्के उप्पर नेईं जाई सकदे, उस बौली उप्पर जाइयै बी लोक शनान बगैरा करदे न और लोकें दी उत्थें मानतां पूरियां होंदियां। और उत्थें दे आए दे जेह्के बाबा पुड़दार न, ते बेसिकली इं'दी शुरुआत जेह्की बासकुंड शिवजी महाराज स्थान गी आखेआ जंदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो। जि'यां अस दिक्खने पे ग्राएं च केईं बारी कोई ऐसी भावना होई जंदी, कुसै पर बमार पेई जंदा माह्नू, डाक्टर नेईं लब्भै, ते ओह् एह् लेह् देवस्थानें पर मन्नत करदे न ते ओह् लोकें गी दा उपचार बी जेह्ड़ा मन्नत दे राहें पूरा होंदा ऐ। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा थुआढ़े तगर पजाया। ते हून दोस्तो, अस दिक्खा करने भई इस ग्रां दे नौजवान कुछ लोक बैठे दे न, ओह् अपने पारंपरिक जेह्ड़े गीत गा करदे न, उं'दे कोल बी चलने आं, ओह् गीत बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। ओ, मन मेरा आखदा। चुनने गी मन मेरा आखदा। जान नेईं ओ दिंदा मिकी घर वाला ठाकदा। ओ जान नेईं दिंदा मिकी घर वाला ठाकदा। अच्छा, इक बारी सुखने मिले मेरे सज्जना। चुनने दी बार सोनी सज्जना। फुल्लड़ू जे चुनने दी बार सोनी सज्जना। खत बी निं भेजेआ, बार दो निं सज्जना। खत बी निं भेजेआ ओ, तार बी निं सज्जना। छोड़ी दित्ता तीर तो दिलै मेरे सज्जना। तार तार। तारा तारा फुल्लड़ू खिड़े मेरे सज्जना। दोस्तो, एह् जेह्ड़े गीतड़ू न, खास करियै इ'नें प्हाड़ी इलाकें च गै लभदी ऐ पन्छान ऐ। खुशी दा मौका होऐ जां इ'यां बी जिसलै करसान अपने खेतरबाड़ी दा कम्म धंधा करियै निर्वत होंदे न, बेह्ले होंदे न, ते फिर इ'यै लेह् खुशियें आह्ले गीत गांदे न। एह् ते तुस सुना करदे ओ, हून इक होर सोह्ना जेहा गीतड़ू इं'दे कोला सुनने आं, फ्ही कुसै मन बी टटोलियै उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करगे। दुनिया छड्ड देनी तैनू तापी मड़े ठंडड़े। अच्छा, देश छड्डी मैं परदेस चलेआ, ते कदूं मिलना अपना? अच्छा, उन्हां बौलियां दे बीरो पानी सुक्के, ते जित्थै बेही के ना बोलदे। ओ रोड़ जाना अम्मी ऐ, रोड़ जाना हो, जाना जाना अम्मी ऐ, रोड़ जाना हो। ओ लोटा लिता मिये, लोटा लिता हो, पेला लाया दिल, भी धोखा दिता हो। ओ डब्बी सुट्टी अम्मी ऐ, डब्बी सुट्टी हो, 10मीं पढ़ाई ते शोर ठगी सुट्टी हो। ओ डब्बी सुट्टी अम्मी ऐ। दोस्तो, एह् बड़ा सोह्ना जेह्ड़ा गीतड़ू अस सुना करने आं, "रोड़ू जाना अम्मिये, रोड़ू जाना हो।" और जेह्ड़े नौजवान नच्चियै एह् खुशियां मना करदे न, हून इं'दे कन्नै गल्ल कत्थ बी करने आं ते गल्ल कत्थ करियै इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? सुदेश चंद्र जी, में नायब सरपंच सिरा बी दा। नायब सरपंच बी और ते कलाकार बी ओ। कलाकार बी, जी, जी। कुत्थूं दा अपने मना च आया कि जेह्ड़े अस पारंपरिक गीत जेह्ड़े न अपने गाचै? तो शुरू शुरू च जिस टाइम अस स्कूल पढ़दे हे, कायदा साल पंजमीं तक पढ़ाई बी कीती और कन्नै कन्नै इसी कल्चर गी बी अस डोगरी भाशा गी प्रमोट करदे रेह्। आस्ता आस्ता चलदे चलदे साढ़े गुरु ने सखाया जे 15 अगस्त गी चलदे आए अस, तो उत्थै बी असें कि 15 अगस्त बिच बी इ'यै गीतड़ू गांदे रेह् अस, कि नैशनल गीत बी, फोक गीत बी। तो इत्थुआं अग्गें गै चलदे चलदे अग्गें शुरुआत पेई और चलदे चलदे होर बी ब्याह् कारजें बिच बी अस गीतें च जंदे रौंह्दे। हून अजकल बुकिंग आवा करदियां न। जी, जी, जी। किन्ने पैसे बनाई लैंदे ओ? जरूर, जिसलै हत्थ साढ़े रंगे दे होंदे पैसे ने, जिसलै अस लोकें दे बिच जन्ने तां। आखदे न भई, खास करियै जिसलै ब्याह् कारज प्हाड़ी इलाके च होन, उत्थै दो दो जोड़ियां बौंह्दियां न, किट्ठे मकाबला होंदा और बारां होंदियां न। बिल्कुल। ओह् मजा बक्खरा होंदा। कंपीटिशन होंदा ना, इक दूए दे बोल समझने डोगरी भाशा च ही, कोई पंजाबी निं, कोई किसै किस्म दी गल्ल निं, मगर डोगरी बिच गै भाखां बी गांदे न और इक दूए दे बोल बी पकड़ने, देने उ'नेंगी, उत्त बिच गै उं'दा कंपीटिशन होंदा। फिर अस दिखदे न कि कोह्की जोड़ी अग्गें गेई ऐ। नेईं, तुसें गीतड़ू गै सिक्खे न जां भाखां बी गांदे ओ? ना, ना, भाखां बी गांदे न। ते साढ़े दर्शकें लेई अगर इक भाख सनानी होग ते ओह् सनाई देगे तुस? आओ, कोई गल्ल निं, एह् सना देगे अस, ऐसी कोई गल्ल निं। सनाओ फिर बेहियै। हे जैन जमदा जालमा तेरा मंदर बनेआ, हे जैन जमदा जालमा तेरा मंदर बनेआ, हे पौना पाने आह्ली छाना गे। ए परिया फूला केड़ी छाबड़ी तेरा थाना चढ़ाइया, ए परिया फूला केड़ी छाबड़ी तेरा थाना चढ़ाइया। ए आवे माले दर्शन पावे माले तेरी जोत जगाइया गे। ए आवे माले दर्शन पावे माले तेरी जोत जगाइया के। ए पैने शैने बजदे जोड़िया सखे कोर रजाइया, हे पैने शैने बजदे जोड़िया सखे कोर रजाइया। ए आवे माले दर्शन पावे माले तेरी जोत जगाइया के। ए पिंडू शिलू लगदे जोड़िया मोती अर्घ दोआइया, ए पिंडू शिलू लगदे जोड़िया मोती अर्घ दोआइया। ए आवे माले दर्शन पावे माले तेरी जोत जगाइया के। ए आवे माले दर्शन पावे माले तेरी जोत जगाइया के। दोस्तो, अज्ज मनोरंजन दा भरपूर जेह्ड़ा साधन असेंगी लब्भा करदा, सचमुच साढ़े देशा दा शलैपा जेह्ड़ा अस अपने कैमरे दी अक्खीं कन्नै थुआढ़े तगर पजा करने आं, एह् भाखां, गीतड़ू और बारां जेह्ड़ियां न, एह् इस्सै लाके च लभदियां न, खास करियै प्हाड़ी क्षेत्र दे बिच। साढ़ा नरदोआई लाका ऐ, उत्थै एह् आह्ले भाखां गाने आह्ले बंदे बड़े घट्ट लभदे न। और साढ़े चैनल दा प्रयास ऐ, खास करियै दैनिक स्टेट समाचार दा, कि दूर दराज दे बिच रौंह्दे लोकें दियां एह् लेइयां सांस्कृतिक धरोहरां जेह्ड़ियां सांभी दियां न, ओह् थुआढ़े तगर पजाचै। और अपने कैमरे दी अक्खीं कन्नै तुसेंगी पूरा डुग्गर प्रदेश दा जेह्ड़ा शलैपा ऐ, ओह् मेरे देशा दा शलैपा मेरी अक्खीं राहें दिक्ख, ओह् प्रयास करा करने थुआढ़े एह् पजाने बास्तै। मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। ओ, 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 ओ। दोस्तो, असें इक मंदर दे दर्शन तुहानू कराए ते कन्नै गै इत्थै इक जल स्कोप ऐ, जेह्ड़ा झरना, ओह् बी मंदर दे कोल ऐ। एह्दे कन्नै कोई क्हानी जुड़ी दी ऐ। साढ़े कन्नै इक बसनीक बैठे दे न इस ग्रां दे, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते इस इतिहास गी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। भाई जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ मदन लाल जी। मदन लाल जी, केह् इतिहास ऐ इस मंदर दा, कि'यां स्थापना होई और एह् जल स्कूप कि'यां निकलेआ? एह् सर, एह् बड़ी परानी गल्ल ऐ, कोई 200 साल पैह्लें दी क्हानी ऐ। ओह् जेह्ड़ा बाबा आया हा ना, जी। ओह् इत्थै जंगल च कोई तपस्या करन लगा अपनी। फिर ओह् इत्थै अग्गें राजपूत रौंह्दे, उं'दे बजुर्गें उसी पुच्छेआ कि तूं बाबा इत्थै आया, जंगल च की बैठा? उस आखेआ, "में है गै जंगल दा रैह्ने आह्ला। चल, तुगी अस जगह दिन्ने ते तूं उत्थै आई जा।" उ'नें जगह जुगह दित्ती इसी। एह् बौली जेह्ड़ी ओह्दे बाद बनाई, इ'यां पानी ते था पैह्लें। फिर उसने मंदर आस्तै जगह दिक्खियै इत्थै मंदर बनाने दा, मतलब कच्चा मंदर बनाया उसने। अंदरै चुखुंडी बनाई निक्की, उप्परै कोठा बनाया एह्दे। फिर एह् जेह्ड़े शिवलिंग ऐ जां एह् जेह्ड़ी नरसिंहे दी पिंडी ऐ, इसी सारे अंबरसर दा पालकिया पाई गै ते पैदल चली गै उ'नें नुआया। जी। फिर इत्थै स्थापन कराया। ओह्दे बाद उसने इत्थै जग जुग लाया, जेह्ड़ा देहरा टाप मेला होंदा ऐ, ओह् बावे दा लग्गा दा मेला ऐ। उसने बावे ने उप्पर गेआ, उत्थै शक्ति दिक्खी बावे प्हाड़ दुआई दी, ते उसने उत्थै जग शुरू कीता। जग लाने दे कन्नै कन्नै मेला शुरू होई गेआ। ओह्दे बाद उ'नें बड़े बड़े कम्म कीते इत्थै बावे ने। फिर ओह् बाबा जिसलै कमजोर होई चुके, ते उ'नें इत्थै सेड़ा नांऽ जगह इक, उत्थुआं दे ब्राह्मण गी लेआया ते उसी देई दित्ती। फिर ओह् बाबा गुजरी गे जिसलै, उं'दी समाधि बनाई लेई इत्थै गै। ते अज्ज ओह् पुजारी पूजा करा 'रदे न, बाकी लोक बी सोमवार, बीरवार ठीक रश होंदा इत्थै, कोई ऐसी गल्ल निं ऐ। लेकिन मंदर साढ़ा बेरान होई चुकेआ ऐ, क्योंकि इत्थै गरीब लोक न ना, इन्नी कोई स्थिति निं होई सकदी ऐ, ते उस करियै इस मंदर दी कोई इन्नी डवैलपमैंट नेईं कराई सकदे अस। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो। मते सारे दानी लोक अगर पुछदे न भई कुतै जगह पैसा लाना, अगर कुसै कोल होऐ ते एह् जेह्ड़ी महान विभूतियें जिनें इस मंदर दी स्थापना कीती दी, एह्दा जीर्णोद्धार नमें तरीके कन्नै होई सकदा। गरीब लोक न, नेईं पैसा खर्ची सकदे, अगर कोई शाहूकार इस मंदर गी शैल भव्य मंदर बनाई ओड़ै और उ'नें शक्तियें दी जेह्ड़ी शक्ति इत्थै रौंह्दी ऐ, और खास करियै नरसिंह भगवान जी और बाबा भोलेनाथ जी दी उत्थै जेह्ड़ी शिला ऐ, ओह्दे बी दर्शन आम लोक करन। एह् शक्तियां ते हैन, एह् शक्तियां थुआढ़े तगर पजाने दा असें प्रयास कीता। हून होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, ग्राएं च अस दिक्खने आं भई कुड़ियां जेह्ड़ियां न, पढ़ाई दे कन्नै कन्नै अपने हत्थ बी सिद्धे करदे न। शैह्रें च कुड़ियें गी सिर्फ इक्कै दौड़ होंदी ऐ कि डिग्रियां हासल करनियां, पर कोई कपड़ा सिलना होऐ, कुसै घरा दा ब्याह् होने दे बाद च पति दे अगर बटन टुट्टी जान ते मेरे ख्याल च ओह् बी दर्जी तुप्पने पौंदा। पर ग्राएं च कुड़ियां अपने हत्थ सिद्धे जरूर करदियां न। इक कुड़ी बैठी दी, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नाम शिवानी ठाकुर ऐ। शिवानी, पढ़ी लिखी आं जां चला दी पढ़ाई ऐ जां छड्डी ओड़ी? 12th कीती दी ऐ। 12th छड्डी ओड़ी ऐ। जी। मन नहीं अग्गें होर पढ़ने दा? जी, कोई अक्खीं दी प्रॉब्लम थी, ओह्दी बजह कन्नै नेईं पढ़ी पाई। अक्खीं दी प्रॉब्लम ही। जी। ते एह् जेह्ड़े हत्थ सिद्धे कीते न, एह् अपना रोजगार बनाने च किन्ना मसूस होआ करदा? कोई चार पैसे औंदे न हत्थें? जी, थोह्ड़े मतलब औंदे न। थोह्ड़े औंदे न। कोई एह् जेह्ड़ी ट्रेनिंग बगैरा कोई सलाई सैंटर च सिक्खी जां आपूं गै घर बैठे? आपे सिक्खी दी। आपे गै सिक्खी? मेरी मम्मी सींदी ऐ। मम्मी कोला सिक्खी। ते नेईं तां सरकार कोशश करदी ऐ भई ग्राएं च बी सलाई सैंटर खु'लदे न, उत्थूं दा होर डिजाइन दा पता लगदा। ते जां अजकल लोक केह् करदे, यूट्यूब पर बी बड़े सारे मतलब डिजाइन लब्भी जंदे न। कोई उत्थूं दिक्खियै बी सींदे? उत्थुआं बी दिखदे आं थोह्ड़े। कोशश करदे ओ? जी। अजकल दिक्खेआ जा ते पैह्लें ते सिंपल कपड़े होंदे हे ग्राएं च बी ते शैह्रें च चलो फैशन होंदा हा, पर हून ग्राएं च फैशन ज्यादा टुरी आए दा, ग्राएं च ज्यादा डिमांड औंदी होनी ऐ भई एह्का फैशन बनाई देओ दिक्खी सुनी। जी, जी। ते ओह् बनाई लैंदे सारा? करने आं ट्राई। करदे ओ ट्राई। जी। बिल्कुल दोस्तो, एह् बच्चे जेह्ड़े न कोशिश करा करदे न। एह्दे कन्नै अगर पढ़ाई दे कन्नै नौकरी गै सरकार कोला मंगनी होऐ ते बड़ा मुश्कल ऐ, सरकार कुस कुसी नौकरी देई सकदा? अगर अपने हत्थ सिद्धे कीते दे होन, स्वरोजगार जेह्ड़ा ऐ ओह् इक बड़ा अच्छा साधन ऐ। जि'यां ग्राएं च जमींदार लोक न, अपनी खेतीबाड़ी करियै, फल फ्रूट लाइयै अपनी जीविका चलांदे न। अगर घरा दियां नारां बेहियै अपने एह् जेह्ड़े पराने कम्म काज हे उ'नेंगी करन ते ओह्दे कन्नै बी उं'दा व्यवसाय चली सकदा ऐ। दोस्तो, एह् हा मेरे देशै दा शलैपा, जेह्ड़ा ग्रां कुलाख, सिरा बी पंचायत, लाटी तसील दे अंतर्गत औने आह्ला एह् ग्रां हा। पर समें हत्थें मजबूर अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस बी अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन संजय कुमार ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी